नहीं, एक्चुअली में वो निकल गया। हाँ, दिनेश जी का नेट हम तो नीरज जी को सुनें क्या हम लोग तब तक, जो आएँ तब तक? जी, बिल्कुल, बिल्कुल। जी। डॉक्टर नीरज जी, बहुत-बहुत स्वागत है आपका इस मंच पर बातें मुलाकातें कार्यक्रम में। और मैं चाहूँगा कि आप हिंदी, राजस्थानी सभी भाषा में लिखते भी हैं, पढ़ते भी हैं, तो मैं चाहूँगा कि अभी मारवाड़ी या फिर राजस्थानी भाषा में आप अपनी कविता जरूर सुनाइए। धन्यवाद रमेश जी। आशा जी और आरजे रमेश जी, आपका आभार। भाई गजेश सिंह जी, दिनेश जी, मैं दो छोटी-छोटी कवितावां आपरे सामने राखणी चाहूँ। आ कविता इण मंच सूं इण वास्ते भी के आज इण मंच सूं कार्यक्रम होता रह्या राजस्थानी रा, एक बार फेर राजस्थानी री बात इण मंच सूं मैं राखणी चाहूँ। कविता री शीर्षक है रगत रळियोड़ी भाषा। राजस्थानी भाषा म्हारे रगत रळियोड़ी है। राजस्थानी भाषा म्हारे रगत रळियोड़ी है। जे आ ओळी आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। जे आ ओळी आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। कविता सूं पहली जरूरी हुए भाषा री संभाळ। कविता सूं पहली जरूरी हुए भाषा री संभाळ। भाषा री हेमाणी लियां ऊभो हूँ मैं। भाषा री हेमाणी लियां ऊभो हूँ मैं। आपरे मूंडे फूल झड़िया, मरगी राजस्थानी भाषा, बाळ दी राज उणने बरसां पहली, कोनी राज री मान्यता। आपरे मूंडे फूल झड़िया, मरगी राजस्थानी भाषा, बाळ दी राज उणने बरसां पहली, कोनी राज री मान्यता। कोई बात कोनी। जद मरगी म्हारी भाषा, चुगण ने दूजो कुण आसी? ओ पक्को है कि आप आपरी जीवती भाषा सूं बित्ता कोनी जुड़िया जित्ता मैं म्हारी भाषा सूं। ओ पक्को है कि आप आपरी जीवती भाषा सूं बित्ता कोनी जुड़िया जित्ता मैं म्हारी भाषा सूं। जे आ बात नी होती, जे आ बात नी होती तो इसी अबखी घड़ी फूल झाड़ण सूं बचता आप। जे आ बात नी होती तो इसी अबखी घड़ी फूल झाड़ण सूं बचता आप। जे आ ओळी आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। जे आ ओळी आपने कविता री ओळी नी लागे तो कोई बात कोनी। राजस्थानियां रे राजस्थानी भाषा रगत रळियोड़ी है। राजस्थानियां रे राजस्थानी भाषा रगत रळियोड़ी है। आ एक कविता, इण रे पछे इणी सीगे में मैं आपरे सामी एक दूसरी कविता राखणी चाहूँ और आ कविता भी इणी विषय री है और गद्य कविता है। जी। जी। कविता रो शीर्षक है ऊंट। ओ काई ऊंट दाई सूतो ई रेसी काई? जीसा रा बोल उपता ही बीरे कानां पड़िया। शायद वो खासी ताळ भळे ही सूतो रेवतो, पण अबे वो आंख्यां मसळतो उठ गयो हो। पण जागता थकां ई वो पाछो नींद में भळे जाय पूग्यो, जठे बीने सपनो याद आयो हो। उण सपने में देख्यो हो कि वो साचाणी ऊंट बण गयो है। पण अबखाई आ ही कि वो ऊंट बणिया उपरांत ही सोचे हो कि वो काई करे। अठी उठी हांडता हांडता ही बीने कोई मार्ग कोनी लाध्यो। चारूं मेर रिंधरो ही अर उणरे किणी सवाल रो जवाब बठे कठे लाधतो। बियां वो घोर अचरज में हो कि वो बैठो बैठो ही इयां ऊंट कियां बण गयो। घर अर मां जीसा री ओळू ही बीने आई, पण वो जाणे परबस हो। दो चार गड़का काढ़्या ही बीने निरायत नी बापरी तो आपरी आभे खानी नाड़ ऊंची कर ठा करण रो जतन करियो कि नाड़ कित्तीक लांबी है। वो भणाई रो असर हो कि वो नाड़ तुरत ही हेठी कर ली। बीने भाई रा बोल चेते आया। ऊंट री नसड़ी लंबी हुवे तो काई बा बाढण खातर हुवे? जीसा केवे हा, चमगूंगा दाई या चमक्योड़े ऊंट दाई अठी उठी काई देखे? उठ देख कितो सूरज माथे आ गयो। बीने चेते आयो कि रात सूवण सूं पहली ज जीसा उणने झिड़कता थका केयो हो, लड़दा ऊंट जितो हो गयो, अबे कीं काम धंधो करिया कर। तो सा एक गद्य कविता ही, इणी सीगे एक और छोटी सी गद्य कविता आपरे सामी राखूं। कविता रो शीर्षक है घोटणो। अबार अबार सोची के लारली सगळी बातां बिसार पाछी नवी विगत बणावां। अबार अबार सोची के लारली सगळी बातां बिसार पाछी नवी विगत बणावां। बिसरावणो हाथ री बात कोनी, बिसरावणो हाथ री बात कोनी, मान्यो बिसरावणो हाथ री बात कोनी। आ तो कर सकां के घोटणो बंद करां, आ तो कर सकां के घोटणो बंद करां। कांई होसी घोटण सूं घणो घोट लियो, कांई होसी घोटण सूं घणो घोट लियो। चालो अबार सूं चालू करां, चालो अबार सूं चालू करां, पाछी गिणनी गिणती बण जावां टाबर, पाछी गिणती गिणनी बण जावां टाबर। इण दुनिया मांई नवी विगत जोड़ां अर करां पहल। इण दुनिया मांई नवी विगत जोड़ां अर करां पहल। आओ पहल भचके जिकी कोई बात हुई जावे, आओ पहल भचके जिकी कोई बात हुई जावे, उणने कह देवां, उणने कह देवां पहली अबोट बात। दूजी बात, बिसरावणो हाथ री बात कोनी, पण आ तो कर सकां के घोटणो बंद करां। दूजी बात, बिसरावणो हाथ री बात कोनी, पण आ तो कर सकां के घोटणो बंद करां। आपरो मोकळो मोकळो आभार। आप इण मंच माथे मने दो गद्य कविता और एक कविता वाचण रो अवसर दियो। मोकळो मोकळो आभार। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। शुक्रिया। बहुत ही अच्छी तरह से आपने कविताओं का पाठ किया और राजस्थानी भाषा का एक अलौकिक आनंद जो है आपने भेंट की। धन्यवाद, शुक्रिया आपका। आइए आशा जी, मैं चाहूँगा कि एक छोटी सी कविता आप जरूर सुनाइए, उसके बाद फिर हम लोग पूरा करेंगे।